अर्पिता तुमको पुआ को जब पढ़ा नहीं बापा अरे मो मन पसंद पुआ को मु देखी सारी बापा ता माने तू पुआ देखी सारी एले से पिलाटा के अरे बुझिल तुलसी आम जे अर्पिता फाई बर खोजा पूर्वर अर्पिता डाकी पचार देवटा ठीक हम और से जो ता बाहागर फाई राजी हेले हम कौटी गोटे बोल पुओटे देखा जीवा झील को पचारि बुझी तार मतामत नहीं आम पुआ जगाड़ करवा पड़ा तापर ता बाहागर विषय ठीक ठाक पचारि बुझी आम पुआ देखा जा कौन कौच हाँ तुलसी तुम्हें ठीक कथा कौच अर्पिता आसिले पचारि बुझा और से कौन कौच अरे ता तो को तू या तो कर देले आम मुंडे चिंता जीवा बढ़िला झील घर रही सब बेले गोटे जे चिंता अरे ता बाहागर कर देले सब समस्या समाधान हो ना कौन कौच हाँ तुलसी तुम ठीक कथा कौच अरे बापा अरे माँ अरे तुम मैंने कौन कर अरे कौन चिंता कर अरे मार पिता अरे तो कथा को तू आसी पहुंची गलु अरे तो कथा ही एटी आलोचना अरे कर मो विषय अरे मो विषय तुम मैंने कौन चिंता कर हेले मो पाए कहीं चिंता कर और अर्पिता आम एटी तो बाहागर विषय चिंता करूँ तू जी तो बाहागर फाई राजी हेले हम कौटी गोटे बोल पुओटे देखा जाता किंतु तोते नो पचार न बुझी हम केवे तो बाहागर ठीक करूनी तू कौन कौच अर्पिता तुमको पुआ को जब पढ़ा नहीं बापा अरे मो मन पसंद पुआ को मु देखी सारी बापा ता माने तू पुओ देखी सारी एले से पिलाटा के अरे मार पिता एले से पुआटा के तू जाको पसंद करिछु से कहू गारे पिला ता बापा माँ के से कौन आम पर कांतान कर पना कौन रे माँ कह रे मार पिता माँ अरे से केनो माँ अरे से किडनापर मान कोटारू अरे बंचे की आम घर को छाड़ी देबो आसला ओह बापा अरे से मन को मो अरे भला बा अर्पिता बापा ठीक अछि तो अरे एडे बड़ कथा हमर कोई पारछु अरे कथा कोई बात तोरे लाज लागुनी वो रास्ता कोड भिखारी को और तू बोलो पाई बसिछु बापा अरे मो मन को बहुत भला पाए ता बिना मो बच्चे बारे बिना अरे मत कर तो बात कथा আর তোর জীবন বঁচে দিলা বলি আর তুই তাকে বলা পাই বসছো আর এ কথা কইবা তোদের লাজ লাগুনি গোট রাস্তা কোন ভিখারি কো আর তুই বলা পাই বসিছো अरे यार पिता से सरे तो एते तले को कहि गेलु अरे बापा माँ गिरी से रास्ता करे भिखारी के बाला बाई बाल कहि करते के मिथि अरे से तो जीवन बंचे देला बोली अरे तू तक मन दे बेचू अरे से ही पर हम ऐसा हरे रे अरे काम करवा से काम माँ अरे मोहम्मद बिना बच्चे बारे बिना माँ अरे ता छड़ा मुका को भाई আরে এর ভিতা ওর রাস্তা কোন ভিখারি ওর রাস্তা কোন কাম করতে লোক এ প্রধান বস্তর তুই কেবে দেই পারিবনি মু এ প্রস্তাবকু কেবে বি স্বীকার করিবিনি মতে হৃদয় পা দুই দরকার নাই মতে দরকার এগোর ইজ্জত আর মান সম্মান আর যেতে শিখা পারছু সে বদমাস আমার কো বলি যা তোতে মারু মার জীবন মার দেবি এসে ভিখারি হাতে তোতে কেবে বি টিকে পারিবি मुझे मुझे जड़चे अरे अम्मा चाहते मर भागर कर दे তাহলে তুই তো ভুলে যাই পারিবনি वो अमर को আরে এর ভিতা আজ প্রধান বস্তর মান সম্মান কো তুই মাটি রে মিশাইতে তোতে মারু মারু জীবন मारू मारू जीवन मार दे कौन से की भूल करछे प्रचार की भूल करछे आज हो लखनी ए प्रचार बक्तर मान सम्मान को और माटे निबिसा देवा बसछी अरे अरे ओ घंटा कौन एमती भूल करे आज हम घर इज्जत चलबा बसछी से की भूल करछे प्रचार की भूल करछी अरे बिदा तू की भूल करछु कह तो ऊपर बाप मां अरे काई जेम राई जाई छे से जा करछी से कथा सुनिले तो मुंडा तळ कहि दियो सीधे तळ को घसी जीवा निष्पत्ति नै छी मते जिया बलटा के बदला आचा लग लाचा अरे यार बिदा আর তুই কি ভুল করছো কহ তো বড় ভাই বউত আছে তো উপরে বাপ মা আর কাই যেতে রাই যাই ছদে এই
ବାପା ମା ଯାଉ କହୁଛନ୍ତି ସବୁ ସତ କଥା। ଆରେ ମୁଁ ଆମକୁ ଭଲ ପାଉଛି ଭାଇ। ଅର୍ପିତା ତୁ ଏତେ ତଳ ଖସିଗଲୁ ଏ ପ୍ରଧାନ ପରିବାର ଯେ ହେଇ ଗୋଟେ ପରିଚୟ ନଥିବା ମାମୁଲ ଗୋଟେ ଗୁଲି ମଜୁର କରି ପେଟ ଭର୍ତ୍ତା ପିଲାକୁ ତୁ ଭଲ ପାଇ ବସଛୁ ବୁଝାର ଅଛି ଆଉ ଯେତେ ଶୀଘ୍ର ବାହାରୁଛି ସେ ହାରାମ ତକ ମରିଯାଉ। ଆରେ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରିଛି ରମ ସହିତ ମୋର ବାହାଘର କରି ଅର୍ପିତା ମୋର ଧଇଲୁ ଭଲ ପାଉଛୁ ଗୁଣ୍ଡାମାନଙ୍କୁ ହାତ ତୋ ଜୀବନ ବଚାଇ ଦେଲା ବୋଲି ଶେଷ ତୁ ସଦର ଗୋଟେ ଖଟିକେ ଚଟିଆ ଲୋକ ଭଲ ପାଇ ବସଛୁ। ଏ ଅର୍ପିତା ମୋ କଥା ମାନ ତାକୁ ତୁ ଭୁଲି ଯା ନହେଲେ ମୁଁ ତ ନହେଲେ ମୁଁ ତ ମରୁ ମରୁ যেতে শীঘ্র বাড়ছে সে হারাম দাদা পড়ে তাকে ভুলে যাও আলো অর্পিতা কেবল তো ভালো পাই কেবল তো ভালো পাই তাকে তো ভুলে যাও বলে কইছি যেতে শীঘ্র বাচ্চা যে আমার সমস্যা না হইলে তোতে মারি মারতি পড়া মুই পুরি ভালো পাউছি পুরি তোকে লাজ লাগে আরে বাবার বিনা বাচ্চা এটা তো তাকে ভুলে যাও ভালো তাকে বলি দিব নাই পড়া মুই পুরি রাস্তা করে ভিখারিকে ভালো পাউছি জীবন মারি ভালো বুঝাও বাবা ভাই বলি আজ Thank you.
କରିବୁ ମୁଁ ସେଇଠି ବାହା ହବାକୁ ବାଧ୍ୟ ଅସେ ନଷ୍ଟ କର ଭୁଲ କୁକୁର এইটা হচ্ছে বড় ভাই রয়েছে সেটি সাথে বড় লোক অরবিতা আর ভাই তোর কোন তোদের কোনো সুখা কলা নেই আর যেতে শিখে পারছি সে বর্তমান সমর্ক করেছে তোকে মারু আর জীবন মার দেবি এসে ভিকারি হাতরে তোকে কেবে বি টিকে যাই পারবি বাবা তবে মানে ভালো ভাই বেটো মদিকার को बर्थडे छाड़े दे अरे यार बेटा क्या हाथ जीवन गाठी जाइए अच्छे हाथ जग बोली जाई तो तेन जीवन आरंभ करने पड़ो एक प्रेम को सपना देखला पर बात से এই অলক্ষণিক বুঝাই খিচিবি না বাবানি এই অলক্ষণিকু গরর উপদাকু গোড় কাটি রক্ত এই খিচিবির ভিতরে গোটে বড় পুଅଟେ দেখি আর শীঘ্র তা বাহাঘর করে আর এই অবিতা মোর গোটে কথা মনে রখ আমি যে তো বাহাঘর ପାଇଁ ঠিক করিবু সেই পিলা বাହା ହେବାକୁ ବାଧ୍ୟ କାହିଁକି ନା ଆମେ ହଉଛୁ তো মা বাবা মনে রখ এইটা হচ্ছে ମୋ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି বাবা অর্পিতা বুঝে কিছু লাভ নাই বাবা চলନ୍ତୁ বাবা সেই হরমজাদাକୁ মারি মারি এই শহর বাহার কথা ঘটব কাହିଁକି না হে রঞ্জিতের ভড়িକୁ ଭଲ ଭାଇ সাবন রাত মাছ এই হরমজাদাକୁ এই শহর বাহার কথা আর রহিবা মৌজ না বাজিব বলছে চলନ୍ତୁ बापा भाई कौन कहले तुम कर तो से पर्यंत तो बाहागर नहीं से पर्यंत तू घर पता गड़ काढ़ी तो घर भीतर कबाट बंद कर